بچیر جی کا ہے عوامی تدین دی جڑے عوامی نمائندہ ٹھائن اساں جے کی الیکشن تھین تھیو جڑے لمرے سائیں حکومت موجود آہی تے بے روزگاری ودی ویا ہر شے میں صحت تے مانو کے صحت تے جی کا سہولت کنے مانو پریشان ہن ائی केतरा ही असा नौजवान नडड़ा वडा कमल केड़ी बीमारी थी अचे अस्पताल में का सहूलत कान्हे ऐं मरी था वञनि तड़पी था वञनि दवा कान थी मिले अस्पताल में त इहा बजट जेका अठनि थियासीं अवामी नुमाइंदा ठाहींदा आहिनि अवामी नुमाइंदा बि उहे जिन खे माण्हू वोट ॾेई चूंडे